तो राम राम, जय जोहार संगवारी हो, फिर से जुड़े हो आप मन छोटे से ब्लॉग मा। ता एक ठो एक जगह कार्यक्रम दे के आ गे हन, अब बनाबो खाना। ये दे पूरा व्यवस्था, सिलेंडर, सब चीज हे। ये हमर ड्राइवर भैया। पूरा खाना वाना बनाए के व्यवस्था लेके आए हन संगवारी हो, तो आप मन ला दिखाना चाहत हन। ये दे दिखा भाई, ये दे हमर ये दे गैस सिलेंडर हे, ये दे चूल्हा हे, और ये दे हमर दीदी मन हे, ये दे मोर बड़े दीदी हे। एक गिलास चावल। तो संगवारी हो, देख सकते हो कि ये मन भारी मांजत धोवत हे। मत न, मत न कहात हे अउ। सब ये दे मांजा धो। के गिलास, पाँच गिलास। देख सक। हमन आगे ना अपन ये कला जत्था के माध्यम से अब कला एक प्रस्तुति दे के आए हन, अब खाना वाना के व्यवस्था करत हन। अब हमन खाए ल बढ़बो, अभी चुरे नहीं है, फिर भी खाए ल बढ़बो। सब अपन अपन एही में लगे हवय संगवारी हो, तो आप मन तो जानते हव, ये तो अब हमन आए हन एती कोंडागांव से आगे हन, हमन बस्तर के लिए रवाना हो गए हन। और बस्तर जाते जाते हमन ला तो खाना वाना खाएच नहीं हन, तब ये दे हमन रास्ता में रुके हन, अपन व्यवस्था बनात हन, और हमन बनाबो सब्जी में, ओला बाद में बताबो खाए के बाद। हाय का? हाँ भैया। ये देख सकते हो, हमर भैया बनात हे। हम लोग क्या बना रहे हैं? मत बता बे, मैं बोलूँ भैया, बाद में यादव भैया, ते बता। सरप्राइज रही कहात हे, नहीं बताना हे कहात हे। तो लेवा संगवारी हो, मैं आप मन ला बोले रहे ना, अगला वीडियो में तुमन ला सब्जी के बारे में बताऊँ कहिके, तो हमन बनाए संगवारी हो बड़ी अउ आलू अउ टमाटर के चटनी। तो आप मन ला दिखाही मोर भाई कामदेव, दिखा दे भाई ये मन ला हमर मन के। ये देखो, अउ पूरा तैयार हो ही जथे। अउ ये दे हमर बहिनी बहुत हमन ला चिल्लात हे कि कब बनी त हमन कब खाबो भैया कहिके। ये दे आपो मन देख सकथव। बराबर भूख लगत हे, जल्दी रांधो ना। ये दे, त इही बात में हमन ला एक ठन एहे लाग गे। ये बनी के पानी डलात हे। हाँ। ये इही हरे, इही कंपनी बर आए हन हमन। मरे जिए ला। हमन आए हन मिलेगा एन के 7328 के माध्यम से मिलेगा उपज का भरोसा यही, क्योंकि ये हरे भुट्टा, तो एकरे बारे में हमन प्रचार प्रसार करे बर आए हन संगवारी हो। अउ एकरे प्रचार प्रसार करत हन। अउ हमन कल के निकले रहेन, अउ ए दे आज वो पूरा हो गए, अउ एक कार्यक्रम हमन भी दे डरेन। अब अगला हमर कार्यक्रम हे बस्तर में, बस्तर। तो हमन आप मन ला दिखाबो हमर अगला वीडियो ला बस्तर के। तो कमेंट में जरूर बताओ, अउ नहीं लगिस होही तो थोड़ा छोटे मोटे गलती हर इंसान से होथे। हाँ। ते चालू कर दे। अपने आप वैसे होथे ते जी। या। अभी वैसे का देखे। तो बंद करना दादा एला। जोहार संगवारी हो, मैं शीतल यादव, आप मन तो जानत हव भाई, सीजी कामदेव। कामदेव भाई सीजी। सीजी यूट्यूब चैनल में जाहू, यूट्यूब में सर्च करहू, वो तुमन ला, आप मन ला मिल जाही। अउ मैं तुमन ला एक चीज दिखाना चाहूँ, जे चीज ला आप मन देखे नहीं हो, ओला आज जरूर दिखाहूँ। वही तो, वही दे। दिखात हूँ तुमन ला। ए दे देख सकथव संगवारी हो, इही हरे बहुत बड़े चीज ये हा, ये बहुत महंगा मिलथे। हाँ। अउ एकर से आदमी ह बहुत तरसथे खाए बर एला, त इही ल डर्राथन संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो यहीं तक बने हे, तो अगले वीडियो मिलथन। तो दया मया राखे रहू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ अउ जय हिंद।